सायो पवित्रे पुष्टानां पते नमो नमो भवसाय व्याधिनानां पते नमो नमो भवसे तेजकरां पते नमो नमो रुद्राय नेत्राणां पते नमो नमः सूताय हन्ते कराणां पते नमो नमो रोहितास्तपते विचाराणां पते नमो नमो भुवन्ते वारिविष्कराय कदीनां पते नमो नमो मन्त्रिणे वाणियाय किषाणां पते नमो नमः क्षैरदेवतीनां पते नमो नमः कृष्णाय दयाधावते सदानां पते नमो नमः सहमानाय निव्यानां पते नमो नमो निखङ्गिडे कौभस्तेनां पते नमो नमो निचेरवे परिचराय अरण्यनां पते नमो नमो वंचते परिवंचते स्थायुनां पते नमो नमो निखङ्गिडे कौभस्तेनां पते नमो पते नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्चद्भ्यो कृन्दानां पते नमः नमो श्रीगिरे कुलुञ्चानां पते नमो नमः एकुमद्भ्यो धन्वायुभ्यश्वो नमो नमः तन्वानेभ्यो नमो नमः आयुष्यद्भ्यो सद्भ्यो नमो नमो विसर्जद्भ्यो विद्युद्भ्यो नमो नमः स्वामद्भ्यो जागृद्भ्यो नमो नमः सयानेभ्यः श्रीनेभ्यो नमो नमः जगद्भ्यो नमो नमः सवाभ्यः सभावद्भ्यो नमो नमो श्रेभ्यो सवद्भ्यो नमो नमः आभ्यधिनेभ्यो विद्यन्तेभ्यो नमो नमः गणाभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो ग्राभ्यो ग्राधपतिभ्यो नमो नमो कृष्णेभ्यो कृष्णपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यो नमो नमो रथभ्यो रथेभ्यो नमो नमः क्षत्रियः सङ्ग्रहेभ्यो नमो नमो महद्भ्यो रमकेभ्यो नमः तभ्यो रथकारेभ्यो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यो नमो नमः स्वनिभ्यो मृगेभ्यो नमः सूयाः स्वामतिभ्यो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च नमो नीलग्रीवाय च श्रीगण्डाय च नमः कवर्धिने चाय च सतधन्वने च नमो गिरिशयाय च सुपुष्टाय च नमो मे